बताओ आज कतना हम खुश बानी है आ काहे ना रहम। शादी भी है तो माई बाबू के कहला में कर ले रही है तो हमरा शादी करे के रहे। लेकिन इहे न कहाला कि भौजाई वो हमार बहिन से कम भाई बहिन का हमने के एगो एगो कहल जाला न कि हमार जान प्राण उ हरी उनकर हम हनी। से तब कहनी के भौजी देख हम रह नहीं की पावत ए जा है कहत तू टेंशन मत ल। बस अब हम बानी न लिया के आवत तनी उनका के ऐसे कोई पूछी तो हम का कहो हम कह देम का है भौजी भाई नु सब संभाल ली हन कि ना। लेकिन देख कितना हम उनका से प्यार करत रहनी है उ जहां कहत रहनु तहां उनका साथे जात रही घूम में। अरे हमरा के कितना निखन कइले मॉल में लिया जहन कपड़ा खरीद सबे हमरा के घुमावे खातिर लिया के चल जात रहन। एगो हमर मरद बटे एकरा तो बुझाइबे ना करेला नु कि हो मेहरारून के नु खाली घरे में रखला से ना होखेला तनी घुमावे के लिया जा तनी कुछ मन बटे तो पियाव तोरा का बुझाई प्यार कर ले तब ना बुझाई है। वो हमरा से कितना प्यार कर बिना कहले नु हमरा घर में खिड़की के एथी से समोसा गोलगप्पा एथी को भेजवा देत रहल। तो मुर्गा बनाई नु ऐसा मुर्गा उसी उनका मुर्गा मछली का हो ई कहिया ले बनी बाप रे बाप होय देखता हो हाथ ना मुर्गा ई काहे के बनावता हो बुझाता कि परोजन लागल बा बियाह शादी। अरे ना मम्मी जी कोनी अनु के बना दे तनी है ढेर नहीं है मान तनी की जान तनी नु हमर भौजाई होतई अब भौजाई के हमर बहन भाभी हां उनको फुआ के लइका आवत अब। अच्छा तो जान तनी नु फट जाई तो कितना लाज शर्म लागे माने का खाली मुर्गे खाई जाला एक छिपा के भातो रोटी पर चलेला। हई बतावा हो ई पैसा के एकदम बुझाता कि मेहरानी कुछ नहीं के कीमत समझत। हई एक कढ़ाई मुर्गा बनाला का जरूरी बउए। अरे हम तो रौरे सब के लाज बचावे खातिर बनाव तनी कि मन तनी घट जाई त का कोई जाके देख लेकरा ससुरवा ना चले तबे न घट गइल है। माने वहां लोग के मिलल नहीं खे कब खाए के का हो जरूरी बा के मुर्गे मछली बनी रोटी सब्जी बना देब त ना खइहन जा। अब देखे इतना तो रोज हो जावे लोगन है अब कितना दिन पे कोई हमने के घरे आवत बटे तो नीमन जबून बना के ना खियाई। हां खियावा अपना मन के बाऊ तारा लेवे के बा बनावे के बा खियाए के बा कोनो तहार कमी नहीं लागत ये जेकर लागत से कर नु यही पे बोली ना तो तारा खराब लागेला आ दुख लागेला जनलू। ऐसा बात नहीं के मम्मी जी रो रो तो खियाए लागत तनी हई बतावा हो हई को कौन तम भाई मुर्गा के खाली जांघे लौकत हवे खाली ले बे जांघवा कटवाई के आइहो महंगा मिलल होई ना वो सही मिल गोला तुझे तहार जे जानी तिरिया चरित नु उहे जानी तहार तो भगवानो न जान पई हम जानलू। जा कर जन करे के बतावन हमरा मतलब नहीं के तहार रोज एगो ना एगो कहियो भैया आवतवन कहियो भौजी आवतई कहियो मामा के लइका आवतवन रोज एगो ना एगो आदमी एजु का ढाबा गिरौले रहतवन ना काहे खातिर के निक जबुन मिला त खाए काहे कुली एही ले न त कोई किया कोई नहीं खेवता है रोज माने तहरे घर में बियाह भइल बा हित न तावे होला बावन किस्मत से तेज रहेला ओकरे घरे में कोई आवत रहेला। अरे तहरा के हम का कहीं खाली लइका से लाचार बानी जानलू न तारा के जौन ना करे के जौन हम कर दी सोच ला जा बनावा खियावा हमरा ऐसे मतलब नहीं खे। बाप रे बाप यही से न कहेला है आजकल आदमी कहता काहे नहीं के पतो ही अपना ससुरी के करत है इहे जमाना में चलौला के चलते कौन जैसन काम का दिन रात कइले रहे कुछो करे जानू तो मैं काम ना करे नु तिनकर पेट के पानी ही ना पचेला बोल देला पे इनका दुखे लाग जाई। ई का जानता बड़ी हम काहे का इतना मुर्गा बनावत बनी हमार बॉयफ्रेंड आवत बटुए ना ओकरा के नीमन से बना के खियाई मैं ई का जानता बड़ी अपन जो जाता नहीं तो का अपन मुंह बंद करके रह हम आ ज्यादा कोई बोले लगी तो ओल चोल ना करम रहुआ ठीक बानू हम कहले बानी कि हम अपन फुआ के लइका के लिया के आवतनी तो माने हम कुछ बोलबे ना करम साफ शांत रहब रहुआ बोलम जब देखब कि कोई नहीं है त रहुआ बोलम ओते जाता नहीं मुंह ताके खातिर भौजी थोड़ी ना पाका जन कहले बड़ू काम होके के चाहे जान जी हो बताई जब काम ना होखी त इतना रिस्क लेके हम लिया के ना ई ना कि हम इतना दूर जाता नहीं हमरा के गोधन कढ़वा दी हो बताई रहुआ के कोई मारी तो हमारी इज्जत ना जाई कि भौजैया ये कुल करवावत ये लिया जाके नंद के गांव में ई बात पर ध्यान दियो
हाँ ठीक है बा चली। हां जतने प्यार में मजा होला तनो धके काबू करलन स। हाँ तो यही से कहता नहीं रहुआ ज्यादा अपन मुंह मत चलाए। बात बातें तक रहे देम ना तो एने ओने के आदमी जानी तो शक थोड़ा सा में कर ली। आ पूछी हमसे तुम का को हम कि कहां से आइल कहां से ना। तो रहुआ कह देम ना कि हमरा इनकर फुआ के लइका हनी। फुआ के लइका। हां हम कह देल बानी उनका सास ले कि हमर फुआ के लइका के अपन लिया के आवत। गांव पूछता का हम गांव। अरे गांव आता ना रुआ ले कोई पूछे हां ना। एकदम तारा बुझाता कि बड़ा नया नया आदमी देखता है 700 करोड़ होइयो सनु पूछते का कहम कि गांव कहां हो। तो रहुआ तो नो दिमाग को में दे हम चल को दे टीट पोखर गांव। हां कह हम चली। लेकिन देखी बड़ी ध्यान से चलल जाई ना तो जानता नहीं नु ई सुनले बानी के गौवा वाला बड़ी खराब पड़सन तोनी सा भी जानल सनु तो हमनी के खैर नहीं खे दोनों आदमी के समझनी। ओए देखो अरे चली ना रहुआ चली पीली हियो बाक चली। हां एकरे से प्यार होई तो कतना जे हम मनाई ना जाई ओकरे से कल के जाता नहीं हम मनाई नहीं भौजी मजाक ना कि हमर बोका में जन्म होखे एकदम खुला आजादी में घूम एकदम। अब बाक चली ये में डर ई हाली हाली अरे दादा लागो ताकि ओकर बुढ़िया ओजे पिया। चलो नी फिकिरा चलो चली रहुआ तो जौन मर्जी तो ऑन करवा देम रहुए चलते तो एक दिन हम मारा ना जाई। गेट लगा त किसले कोन तिहाड़ जेल के गेट बुची आ रुको जाई रहुआ कहां गवा का बड़ा ए बुची। हां भौजी अरे आई बहरिया अरे कर का बतानी देखो तनी आई तो अब बैठी नहीं जा तो ले उगड़ भौजी आ खुश रही आई तो बड़ी घाम लागत त छवइले ओइले नहीं थी जना। अरे बैठा तनी बैठी अब बैठी रहो रे और अरे तू बैठा ना। अरे तू हेजा बैठा तू कहला जातड़ू बुझाता हमरो से ला जाइल बड़ू। लेकिन भौजी डर लगता कोई देखी ना नो है। आ देखी का ये अपने राजबा समझ लो नहीं चिन्हत नु हम का वो तो भुलाइए गइल भुला को लगल हमरा के। हां तो ये कहे ना नो है तू दूध भला है उठ के बैठ गो लागो देखो तुम ये दादा रहो लगन हम कोनी है रहो अपन चाल न चिन्हे मजे उठ के जाके आशीर्वाद देला पर दूध भला पतो फूल ये चाहता है तो तू कब कितना जिंदगी बढ़िया से कटी हमनी। अरे जब सुनो ना ओसन तक के माड़ी लोग ओइले बहुजा कोई देखबो करी जा केवाड़ी है जा लिया के जा घरवा में भीतरिया। लेकिन वो हमर सास के हम का को हम अरे तू जा ना हम बानी नु हम सब संभाल लेम वो तो हम जानते बनिए भौजी है कि ओ तना में आई में डर ना लागो तो अब का है आगो नहीं जा तो डर लागो सासों के मांस खाई बा तोरो मांस खाई समझनी ना चुप जाओ ज्यादा ना अब तू भाई तू तो चलान काटिए देले बड़ू। हां तो जाई जानी जाहो लिया के घरवा में ए जे देखो जानी हम गेटवा पे तले जा जा देखत रहिया जा अब ना तू बेवाता तो बड़ा टच कोले बड़ू चटाई बा। हां तो प्यार न करिला प्यार को तो चटाई भी छा देल बारू तेल काले कुल ले का तेल वो का कहते तेल हाथरा दूसरे पैदल वा तन्नी के बुझात है। हां कुछ भी कह तोर से बहुत प्यार करलो ना प्यार कहता रू प्यार मत कह प्यार तरह कतला करी ना। अरे बाप रे हमरा के भाग जा होई का सांप है दादा। अरे खा सांप आ तक जीवे डरा गए तरवा असई लोग का रखा जला अरे सब मिल हो ना लोग दोने लता में भाई हैं एकर बाज का बड़ा सोन होई ना। हां छोड़ ना कौन है का और दिन फोनवा काट के औधे पर काहे काट देलू। अरे हमर मर्दन आ गई मारदा को हम पसेना पर पसेना तरह बही रहे पंखा चलते ना रहे। ओ ज्यादा हाथ में हाथ देता नहीं जानता रह है हम का कही हम कैसे रहिला तारा बिना ताके तू ही हमर जान हो तू ही परान हो अरे प्यार कोल तू साढ़ भैंसा से ना हो हमरा तो करू के साढ़ भैंसा माल का कहला अपने के हम मजा अब कहीं देवी देवता विषय तो मंदिर पूजा करता हम कहते भगवान हमको बोका में जरूर दे दा मौका में बढ़िया बात जो ओमे कोनो रोक टोक को निखो में कोनो संविधान नहीं कहीं चले जाना कहीं चल जा कने थुथुर उठा कहीं से कह द बस कोनो दू ये दिक्कत में कोनो दू पिटो दे दियो सब मन स्थिर हो जाई उससे क्या बाकी प्यार में तो सबे थी रही ना है अरे प्यार तरह से अरे तो हम प्यार न कइले बनी कोनो लड़का से दिमाग वाला से ना हम नहीं प्यार कइले। अरे याद करो उस बगिया के याद करो उस बगिया के जिस बगिया में हम दोनों खेला था तुम सुसुक सुसुक कर रोई थी मैं घुसु घुसु कर चुप कर हां जान गोली ए जे पॉइंट पकड़ा गई
बाकी का हम कही इनो कहाला तारा बिना हम रह ना पावत रही मम्मा के तो कुछ बुझेबे ना करला कुछ कहनो भौजी नु हां हमार काम बना देलिए तो जान तो उनको चढ़ चढ़ को बॉयफ्रेंड बड़ा सा हाँ। हम जान में रही हाँ। ओकरा बात कहली न कि देखा तू हमरा बारे में जानता हूँ हम तारा बारे में जानता नहीं हम कह देनी कि देखा भौजी तो के हमारा बॉयफ्रेंड के ले आके आवे के बड़ी हमरा भेरी कहनी को दिन लेखा कोकड़ा लेखा कोनो फुलाना ढेउ से मार के ना ना हां तो हमें यही से डर लागेला बुझाइलो अरे वो तो चुपे चुरू तो कह के वो दिन तार कोई शकल ना देखलस हाँ। तू भाग गइला अब हाथना दिन के ब्रेड डेढ़ दिन बेटाइल बाड़ू अब घुटना सटावल जाओ हमने के चुप रह बुझा गइल हमरा तो लागे लो और तारा तू हमरा से प्यार नहीं क्यों करत बतावा हाथ दिन हमरा बिना कैसे रह गइला तू का तो सब प्यार ला कोई ना एको दिन हमरा के ना जब से देखत ना रह तब से खाना ना खात रह अब तो कुछ भी कर चुप रह हमरा के जब बोला के हमरा के इंसल्ट करले बानी मत तुरो तो देखो हमरो वाला का हम तर से प्यार ना करी ना हो हम पापा तो ना चल जाइबा असही भर बनाई ना हो तारा का गमछी में बाल के तार प्यार ले जाऊं घरे को मछी में आ रोज ना के सुंगा आहा आहा हां तो ना तू हमरा से प्यार करेला हैं कोने का सुन का बनेले बाड़े खाती दो मुर्गा बना के रखले बानी तार पसंद हटे मुर्गा में हमरा के लेट पीस चाहिए हां तो खाइयो ना आ अड़ी पथरी बाकी ना बा हां तो हम चापतू चपबुना अरे का करी बैठल बैठल तो ठीको नहीं खेलागत छोड़ो हमू बतियावते बानी दोनों आदमी तो उहे कटगरी के बाई बाप रे बाप घरे कल नहीं खेता नतिया सरकारी कल पर जाम लगौले रहत वसन गोड़ लागत नहीं खुश रह कब अइला हो लगले आवते बानी जा हां कहां रहिया रहुआ अरे पानी ले कोई रही जान तो नंबर से पानी भरे के मिलत है इतना जाम रहता पानी के बहुत दिक्कत हो गल जानलू तो भाई तो बुढ़िया खोरोई में जाती है का हो लोग केने भाई ऊ कनिवा ओ ए जे बाड़ी का जन का बनावत रहलिया बैठैली है ए जे हां के देखी त का करत है ना ना रुक जाई हे जे तनी आई बैठी ना मम्मी जी का करता का करे के बाद रुका ना देखत है कनिवा का करत है बैठी ना तनी बतियाई रहुआ पतो ही ले त अपना रोजे रोजे आ बतियाई त रुका ना कनिया तू काहे बेचैन बाऊ देखी तनी कब ले खाना बनावत है आ बा काई ना तले समाचार है जे बैठ के बतियाओ जे बैठी है जे बैठी का जाय जाय कुताइल बानी अपना पतो ही ले त रोज रोज बतियाईबे करी ना आ त तोहरो ले बतिया लेम का आज चल जाता ऊ और क्यों आइल बा अकेले आइल बा ना हमर फुआ के लइका आइल बड़न बैठल कहां बावन बड़न घरवा में घरवा में हां घरवा में बैठल रुका तनी देखत अरे छोड़ी ना मम्मी जी अरे रुका ना हो मौगी घरवा में जाए त तनी आई दादा ई बुढ़िया तो घर में चल गई का जाने वो का करत रही दादा देखी हमरा रोल लिखे जा हम का तारे बिना रह जाता नहीं का बताओ तू बियाह कल हमारा पतो ना चलो ई भौजाई रही त हमारा कैसे कैसे मिला देली हां देखो हम तारा बिना नहीं के रह सकत हम तो चाहत नहीं नु कि भाग जाए काम तारा जोरे हैं अरे पगली देख भागे के केने भाई केने आहो खुश रह ई का कहतवा हो तू भाई हो नु तू का गाल छुतवा गाल छोनिया हम हां त का कइला हो पूछी त अरे ना मम्मी जी उ कान में के खरीद के लेल बानु हमरा खातिर उहे काना देखत रहन को तो आई ने मामा एही ले भौजाई के हो जा बैठौले बाऊ के जाए मत दिया बुढ़िया के घर में आ कहत के कान में के बाली लेल बावन हम गाल छुत देखे त लाज कर नहीं के होई को आई अकेले है घर में बहिन के तू गाल छुतवा कहत कि दीदिया है त बहिन है आई मम्मी जी रो हाल मत करना देखे ना रो गलत सोचत ना महाराज काले करे बाऊ ना हमको लगता आखिर देख ले बाई दो दर बनी तो अबे तहरे के कहां बाऊ ला बताव देखा मादम हेले ई के वाले न त का पारे फाटी जन ला का करतनी खबर का फोरम बताई तो ई का कहता हो है घर में घुस के ई का कहता नी के हवन हम क्या कब देखल ही नहीं खिया जले अरे वो हमर फुआ के लइका हन कोन है ना मम्मी फुआ के लइका लेके आवतन कान में के बाली पहनाए के अरे हमी देनी है खरीद के कि धोरा दे आओ घरा में तले हमर गर्मी लागत रहल त हमनिया बैठे घर में से बाहर निकला अभी निकला चला निकला महाराज रहुआ हमारा के ए मम्मी जी देख रो देखा मम्मी जी मत कर हमर दिमाग गरम बा
चलो निकलो टाइम ले घर में से निकलो सब ऐसे काहे करता नहीं रहो काहे ना करी हो अब ई घर में बताओ देख लो तार बुढ़िया के इज्जत और नजरी में लाज बा ए तू तो चुप रह तारा के बारे में हम कुल जानते कितना तू चढ़ा कहू चलू ए भौजी चुप हो जाओ ना तनु ए तू घर में से जल्दी बाहर निकलो हम अपने लड़का के बोलावत है अभी आई कुल हम बात सुन ले भाई देख ले भाई कब ये सुनत है तो कोट पे गिरता नहीं खाना को पका गिरत है से कुछ बहुत कहम चली गिरा अबे चल चल बाहर ही निकल अभी बुलाते हैं अपने लड़का के मिठाई ले भाई हमने कितनी जाए जा मिठाई मिठाई कैसे रे दोगला घर में घुस के ते ये कुल कहते रे आते ये करवाते रे माई आई चला जुटरबा के ना रे को मत मारी बिहार लो काहे न मारी रे काहे ना मत चलाइए कौन बाप रे बाप खाती ले लो हमारा के अरे अभी बोलत हो दोगला कहीं का आते रे तो मोर के तो धोकर झोंटो हिला के मारी जान ले इहे कुल करे खातिर भौजाई के बोलावले बैस रे आउ के ह बताओ सच बताऊ के ह मम्मी जी माफ कर दी बतिया कोई ना कहीं तरह वो घरवा के इज्जतिया जाई बताई आई बु ओठ मुंह चमका के हमें भी बतियावे खेला कहीं का आई सही तो पहले बाऊ जैसन तू बाउसन हम पता है के बनावल चाहताऊ आई आगे दादा तनी धीरे बोली ना मम्मी कोई सुन नु ली धीरे बोली कहे लाज लगता सात गो रखले बाऊ एगो लिया के होत ये जा हमरा के हम पतोहिया के बिगाड़े बोलता खातिर नहीं की बोलता ठीक बार वो जाता नहीं चले हमरा जाना करे के बोलावता गोर बाप तो 27 गो के भरमाई बु अपना ऊपर आई ए मम्मी जी ते देख बता। खुशी आई मत किसी ने आज हम फोन करके ओकरा के बोलावता यहाँ मझिला से कुल बात कहम हम देख मम्मी जी कोई से कुछ कह मत भले आज के बाद में अपने भौजी के हम ना बोले को ना अरे खेला का कहीं का दूसरा मर्द के घर में घुसा के ते बतियेबे रे तो लाज नहीं खे ओ हैं? मैं बतियाई हम ना बतियई जौन एक खाली मर्द गाल छू दीही तो उ कतनो गंगाजल ले धोइबे तो पवित्र होखबे करे? माफ कर दी मम्मी जी माफ कर दी त हाथ तो चल रहन मन कहतनु के जहर दे के मुआ दी तहरा के हो जानलू बाप रे बाप एक और भौजाई नु सत खेलानी एगो लिया के आवती एक अल्लाह भच्चा भर के उजुका वाले कहती नु के हमारा मामा के लड़का हवन ई कहती हम भैया हवन हम कहते चलो भाई भतीजा आइल बउए आज लेकर गाँव दोंगे आइल तो भाई भतीजा झांकी मारे ना आइल सन आई बहन करावत सन मामा के लड़का है जो कान में के बाली लेके आई हमें सिखौले बे बुद्धि अबे कुल बतावत नहीं हम